विहितं वा अविहितं वा सर्वं एतत्क्षमीकाः जय जय शरणार्थे श्रीमहादेव शम्भोः यूनं सम्पूर्णतां याति सद्य वन्दे सदाशिवं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं शिवादिप यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तते दे। परिपूर्णं तदस्तते अनया पूजया भगवान् सर्वात्मकः शिवलिङ्गमूर्ति श्रीसाम्बाय नमः समस्त शिष्य भक्तायुरोग्याभाग्य सिद्धि जंगम महेश्वर वैदिक द्वारा आयोजित निमित्त सकल शिवपूजाषिष्य सभक्ता सकलकंटक निवार्यान ऐश्वर्यभाग्य सिद्धिशिवू सिद्धि जगद्गु परंपरार जगद्गुरुमलसिद्धेश्वरगौरीदेवताभ्युन्नमोन्नमः नवपादारविन्दयोः एतत् शिवपूजां समर्पयामि सुप्रीतो सुप्रसन्नो वरदो सुप्रीतो सुप्रसन्नो भवेताम् इति साक्षिरण्यादकं विसृज्येद শঙ্করা ভোলা শঙ্করা আব তুলা বেলা আব তুলা বেলা उपस्थित आहेत त्यांनी सर्वांना आशीर्वाद दिलेला आहे तर मी संपूर्ण आपल्या समाजासाठी सदिच्छा व्यक्त करते सगळ्यांना शुभेच्छा देते आणि इथेच थांबते धन्यवाद i